हमर मोहल्ला में हर साल फहराथे 26 जनवरी, 15 अगस्त में, तो वही में शामिल होए हूँ। और अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला मोर जय जोहार। संगवारी हो, मैं हाँ आप सबके प्यारी गरिमा और स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल गरिमा सीजी व्लॉग में। कैसे हो संगवारी हो? सब झन बढ़िया हो ना? महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। और आज हरे हमर देश के आज़ादी मिले रहिस आज के दिन, तो आज स्वतंत्रता दिवस के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई मोर और मोर पूरा परिवार की तरफ से। तो संगवारी हो, आज स्वतंत्रता दिवस हरे, तो सब झन बढ़िया बढ़िया से मनाए हो ना। मैं तो वैसे आज कहीं नहीं गए हूँ संगवारी हो, बस प्रभात फेरी आ रहिस बच्चा मन के, वो हमर मोहल्ला में झंडा फहराथे ना, ओला बस देखे हूँ। तो वो ज़्यादा कहीं गे नहीं हूँ, बस इसने एक आध ठो रील वगैरह बना हूँ, शॉर्ट वीडियो भी डल चुके हैं, आप मन नहीं देखे हो तो जाओ मोर चैनल में देखे बर मिल जाही आप मन ला शॉर्ट वीडियो। जाओ और लाइक जरूर करू, और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब भी कर लू संगवारी हो, अगर नहीं करे हो अभी तक। तो संगवारी हो, बहुत दिन बाद में हाँ व्लॉग बनात हूँ। अभी 9 तारीख के डाले हूँ शायद व्लॉग, 9 या 10 तारीख को आदिवासी दिवस रहिस, ओकर बाद तभी बंद ही हो गए हे व्लॉग। तो आप मन हा कैसे लगथे व्लॉग, तेला कमेंट करू, और हाँ कमेंट में जय हिंद जरूर लिखू संगवारी हो, काबर कि स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में आज के व्लॉग है मोर। तो अभी प्रभात फेरी आ रहिस हे, बच्चा मन अभी नहीं, मतलब पहली आ रहिस सुबह, ते वीडियो ला दिखाहूँ। और हमर मोहल्ला में हर साल फहराथे भाई झंडा, पता नहीं बहुत पहली से फहराथे, मोला तो मतलब पता नहीं कि कब से फहराथे ते, लेकिन अभी तक चलत हे भी संगवारी हो। मैं छोटे रहे हूँ ना तब से मैं जानत हूँ, ओकर बहुत पहली अउ से फहरात होही, नहीं पता मोहल्ला कब से फहरात तेला। तो हमर मोहल्ला में हर साल फहराथे 26 जनवरी, 15 अगस्त में, तो वही में शामिल होए हूँ। और प्रभात फेरी तो आथे, हमर पुराना बस्ती हरे, तो पुराना बस्ती में हर साल आथे प्रभात फेरी। तो प्रभात फेरी आ रहिस हे लइका मन के, बहुत अच्छा लगिस हे देख के, अपन दिन याद आ जाथे संगवारी हो स्कूल वाले। तो बहुत खुशी होथे। अउ मैं तो हमेशा लीडर के हे रहा अपन स्कूल में, तो मैं हमेशा ध्वज ला पकड़ता हूँ या फिर फोटो वगैरह पकड़ता हूँ, जो भगवान मन के साइड में खड़े रहथे ना रैली में सामने में, वैसने। और कहा खूब नारा लगा संगवारी हो, एकदम मजा आए क्या, लेकिन बीत गए ना बचपन, अब वापस नहीं आ सके। तो बहुत ही अच्छा रहिस हे। अउ ना मैं हर साल ना अपन स्कूल में पार्टिसिपेट करो संगवारी हो, 15 अगस्त 26 जनवरी में, भाषण दे बर, गीत गाए बर और डांस में। डांस करना तो मोर बहुत ज़्यादा मतलब पसंद है, तो मैं हर साल रहूँ संगवारी हो। मतलब बहुत ऐसी बहुत कम होही स्कूल में जेमे मैं भाग नहीं ले रहे हूँ 15 अगस्त 26 जनवरी में, बहुत ज़्यादा। और सबसे पहली शुरुआत ना मोर पाँचवीं क्लास से होए रहिस हे, और सबसे पहली मोरे प्रोग्राम रहिस संगवारी हो। और ना मतलब थोड़ा नर्वसनेस रहिस हे, पहली भी चढ़ चुके रहे मंच में, लेकिन पाँचवीं पढ़त रहे ना तो थोड़ा समझदारी भी आगे रहिस, मतलब अब थोड़ा लगथे नहीं गा, तो इसी टाइप के, तो मतलब थोड़ा शर्म टाइप के भी लगत रहिस कह सकत हूँ संगवारी हो। लेकिन ना बहुत अच्छा लगिस हे, बहुत मतलब एक नंबर मोर परफॉर्मेंस रहिस हे, इतना ज़्यादा बहुत अकन पैसा भी मिले रहिस, पहली पैसा मिले संगवारी हो अब्बड़ अकन, तो ना ऐसे बहुत अकन पैसा भी मिले रहिस, काबर कि पहला प्रोग्राम रहिस हे, अउ अतिथि आ रहे थे, तेमन बैठे रहथे, त कस के मिले रहा पैसा। अउ ना मस्त, एकदम मस्त यही वाला गाना में डांस कर रहे हो, मोरनी बागा म बोली आधी रात में की, कि मोला अभी भी याद है। और सब झन इतना ज़्यादा तारीफ कर रहिस, बहुत ज़्यादा संगवारी हो। और वो डांस ला भी ना मैं एक झन मतलब सीखे रहे हूँ अपन खुद से, खुद से सीखे रहे हूँ। गाना भी मैं खुद ही सेलेक्ट कर रहे हूँ। भैया मन मतलब सर मैडम भैया रहिस ना एक झन वहाँ के, वो भी बता रहिस हे कि ये गाना में डांस कर मस्त है करके। फिर बाकी जो भी स्टेप रहिस ना, ओला मैं खुद से सीखे रहे हूँ, खुद से तैयारी कर रहे हूँ। और जो मोर प्रिंसिपल सर रहिस ना, ते ह तो एकदम बोल दे रहिस हे, आप मतलब करोगी डांस, मतलब करोगी, आप नहीं नहीं बोल सकते करके। तो मैं एकदम मस्त खुशी, एकदम अच्छा लगिस, सब झन बहुत खुश रहिस हे, मम्मी पापा मन भी स्टेज में देखिस ना, तो हमन एकदम ज़्यादा खुश। अउ ना बाद में इतना पूछे कौन सिखा रहिस हे, इतना अच्छा डांस करे हस कि, तो एकदम खुशी लगे संगवारी हो। बताओ ना, मैं खुद से सीखे हूँ कि तो कोई यकीन ही नहीं करे, मतलब बहुत अच्छा रहिस संगवारी हो। स्कूल जीवन ला याद करबे ना, तो काश वो जीवन में वापस चल देते वैसे लागथे, लेकिन नहीं जा सकन। लेकिन बहुत अच्छा लगथे संगवारी हो, याद आथे। तो ओकर बाद अउ बहुत सारा परफॉर्मेंस दे संगवारी हो मैं, हाँ, मोला बहुत अच्छा लगे। अउ अब का ही याद करबे ना, तो एकदम थोड़ा इमोशनल टाइप के लाग जाथे कि वो दिन ह वापस नहीं आ सके करके। तो खैर संगवारी हो, जो भी होइस, अच्छा रहिस हवे, याद करके खुशी होथे, चलो बहुत अच्छा रहिन हमन हा स्कूल जीवन में करके। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो, और कैसे लगिस वीडियो तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। आज हरे 15 अगस्त, मतलब इंडिपेंडेंस डे। लेकिन संगवारी हो, भारत आज़ाद हो गए हे, लेकिन भारत में आज भी लड़की मन, महिला मन ह आज़ाद नहीं है, कही सकथन संगवारी हो हमन इसे। काबर कि अभी हाल ही में कोलकाता से एक जो न्यूज़ आहे, जेमे एक झन लेडीज डॉक्टर के साथ सामूहिक बलात्कार के मतलब घटना सामने आए हवे। तो ये हमर देश के लिए इतना ज़्यादा शर्मनाक सूचना हरे, मतलब न्यूज़ हरे। काबर कि भारत ला, मतलब भारत बहुत ही महान देश के श्रेणी में आथे, मतलब भारत जैसे देश अउ दुनिया में कोई नहीं है, लेकिन हमर भारत में इतना बड़े धब्बा लगत हे, हमर भारत देश के प्रतिष्ठा, गरिमा, सम्मान ला, पूरा मान सम्मान ला ठेस पहुंचा संगवारी हो। तो बहुत ज़्यादा गलत है ये सब चीज़ ह। मतलब इंसान इतना ज़्यादा हे हो चुके हे आज के युग में, मतलब मैं का ही बोलूँ, ऐसे लगथे संगवारी, मतलब इतना शर्मनाक हे। वो भी वो लेडीज ह अपन ड्यूटी में गे रहिस संगवारी हो, डॉक्टर रहिस हे भी, और पूरा भरे अस्पताल में ए जो वारदात होइस हे, ओला अंजाम दिए गिस हे और कोई पता नहीं चलिस हे भी। तो मतलब कैसे इतना आदमी गिर सकथे, मोला समझ नहीं आए संगवारी हो। बहुत ज़्यादा दुख होथे ये सब चीज़ ला सुन के। और भारत आज़ाद हो गए, लेकिन हम लड़की मन ला कब आज़ादी मिलही, ये भगवान ही जाने। इतना दिन बीत चुके हे, लेकिन पता नहीं आदमी के मानसिकता कहाँ सिमट के रह गए हे और का करना चाहत हे, सब चीज करके का जताना चाहत हे, उही मन जानी संगवारी। और कोलकाता ऐसे जगह हरे जिहाँ दुर्गा माता ला इतना ज़्यादा मानथे। अभी कुछ ही महीना बाद नवरात्रि भी आने वाला है, तो 9 दिन में दुर्गा माता के इतना ज़्यादा पूजा करही, इतना सेवा भक्ति भावना, पता नहीं एकदम। लेकिन उही लड़की मन ला इज्जत नहीं दे सके, मान सम्मान नहीं कर सके। संगवारी हो, दुर्गा माता जगत जननी बोले जाथे, जो जगत ला उत्पन्न कर सकथे, ओकर भरण पोषण कर सकथे, ओकर विनाश भी कर सकथे। लेकिन आदमी मन ह हर चीज ला अपन हाथ में लेके कोशिश करथे संगवारी हो। और ये सब इतना, भारत देश हमर इतना महान, हर चीज के लिए जाने जाथे विश्व में, और भारत माता भी बोलथन। तिहाँ देखो लड़की मन ला, मतलब लड़की मन के आज़ादी ही छीन गे। वो लड़की बेचारी का ऐसे मतलब अपराध कर डरे रहिस, वो भी डॉक्टर रहिस, अपन ड्यूटी में गे रहिस बे, तिहाँ ओकर साथ ऐसे वारदात हो गए संगवारी हो। मतलब ओकर घर वाले मन अभी का स्थिति में होही, कैसे वो दुख ला झेलत होही, मतलब बहुत शर्मनाक बात हरे हमर भारत बर। अब ये अभी बात नोहे, एकर पहले बहुत सारे ऐसे वारदात होहे, जितना सुनबे ना तो एकदम अजीब शर्म लगथे, अजीब से फील होथे कि भारत देश इतना नाम, भारत माता बोले जाथे, लेकिन यहाँ इतना ज़्यादा मतलब आतंक बढ़ चुके हे, जेकर कोई सीमा नहीं है संगवारी हो। और आदमी कर, मतलब आदमी ऐसे इंसान है जेकर कर हर चीज सोचे समझे के शक्ति रथे, फिर भी पता नहीं कहाँ चल दे हे, सब दिमाग ही गायब हो गए लगथे संगवारी हो। आदमी मन के सोचे समझे के शक्ति छीन हो गए हे। तो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा मोर बात से आप मन कतना सहमत हो, तेला जरूर कमेंट करके बताहू। और अगर कुछ गलत बोले हूँ तो माफ़ी चाहूँ संगवारी हो, मैं हा अपन बहिनी बेटी समझ के माफ़ कर दूहू अगर कुछ गलत बोले हूँ, मोर बात कुछ गलत लगिस होही तो। बाकी आप मन अपन राय दूहू कि कहाँ तक सही है मोर बात ह, और मोर वीडियो ला आगे भी शेयर करहू। और जेकर साथ तो ये होहे, वो दीदी ला न्याय जरूर मिलना चाहिए संगवारी हो। तो आप मन भी ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और हेल्प करो संगवारी हो, दीदी ला न्याय दिलाना है। ऐसे कब तक चलही संगवारी हो, हमर देश में महाभारत हो जाए स्त्री के सम्मान बर, लेकिन आज बहुत दयनीय स्थिति है बे, जो कि बहुत हमर देश के लिए बहुत ज़्यादा खतरा है। तो चलो मिलबो हमन ह अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।